तो हेलो गाइस, हमें अबे स्कूल तैयार वोड़ा, स्कूल जा, स्कूल थी आवे ने पाछो व्लॉग बनावा। आज मैं 4-5 दाड़ा व्लॉग अपलोड नी कीधो, जसोल थी आया पूरी। तो आज मूं जाऊँ स्कूल जाए ने यार घरे, हमें 1 बजियो है। थोड़ी वेळा फोन बीजो बाळन पा हुई है, पछे बाइक धोणो तो बाइक धोवो, ने पछे जाइए स्कूल में। आज तो फिक्स जाणो छे स्कूल में, तो मळी स्कूल में। जंबाळो आपो मोटरसाइकिल एकदम साइड भी बीजू धोइन तैयार कीधु। हमें कतरो सुंदर लागी रही है। आ आपो बाइक री नंबर प्लेट है, RJ 122, Sirohi जिला, गांव मणादर, तहसील शिवगंज। बाळो बाइक भी, और बाइक ने मतलब लगभग 2.5 साल हुई है। आपणे जाणो खेतरे, मम्मी की दूध लेना, ओला ही दूध। हम चा भी बनावी है, पछे वो बीजा जाएगी पास चा बीजी पीन जाइए खेतरे, मूंगफली बाळन आवी, फली बीजी हुई है, जो वे लावणी है। ने आ है, तो हमें जा रही है आपे खेतरे, खेतरे जाइन मो मूंगफली फसल बताओ, कतरी खतरनाक हुई है बालजी हो। तो ओ है मो पेस के हेरी रो व्यू बाळो, कतरो खतरनाक देखे रे। हमें बजी है 3, मूं ने आपा मामी जा रही है मो खेतरे। मैं तो खेतरे तो की वो है, तो हम अबे खेतरे रोड में मळा। तो आ है अब सारी होटल बोड़बा मार्ग जी धके है। अटे विन जवी जे नवा गोमेन वीटुड़े, वीटुड़ा थी हरजी जवी जे, अटे विन मुगी ओड़ो, अटे हेंगना पीवा खेतरे। वो आई पेट्रोल पंप, देखो कतरो खतरनाक शानदार है। अटे सब टरबाइन JCB भी पड़ी है, एकदम खराब खराब पड़ी है, हाँ हाँ पड़ी है। ओ हेणो जंकयार्ड, अटे JCB भी पड़ी है खराब गोड़ी। एक आधु कोई खराब है तो माइले पाटण में आगो पासो करे, हम कोई मळा खेतरे। मो गोम रो, वहाँ पे जा मो खेतरे थूकड़ी है। हमें जा रही है खेतरे में। मोटरसाइकिल नीचे उतरी है, सा बी तो पी दी घरे, दूध लाई तो जो, वो तो होंडा ही छे। जो मम्मी जा रही है खेतरे में बाळा। ओ है मो न्यान को गेट, मूंगफली वायोड़ी है, मो आड़े पड़े जतरे मने के भणो रे। वो मोटरसाइकिल वो वटे ऊब राखी, आज गादे में उतरी, मां पर शक करे, हम तो गादे नहीं है। और अंठाई कोनी के मैं मोटरसाइकिल पूरो धोई रू। वे बाळो, वे माजी वटे सार वाले। हम आपे जां आपो खेतर में, आज मूंगफली पाड़ू, मैं मूंगफली है के नहीं है। तो हमें आपो खेतर में एंट्री हुई थी। और बाळा पूरा खेतर में मूंगफली, मूंगफली हुई है। तो जरी नजर जा सीधी सीधी वो ऊपर पूरो खेतर है। अटे मम्मी विणे रही है हुगी हुगी फली। अंटी तकलो खेतर है के बनवा फली वायोड़ी है ज्यादा। अटे तो खाली मूंगफली वायोड़ी है। आज चेक पे वेगी मूंगफली उंगे कि नहीं उंगे। ने वे आवे माँ पप्पा। देखो, ये मंदी दे बोतल हाथ में ने कटियो, जो नी हमें माथा फेरवे एक तो फोन। जो बाळो, देखो, देखो नी। ओ बाळो मुंह। हाथ में बोतल ने कटिया दीदो है, ने ये बात करे मूंगफली री। मारे मूंगफली में थोड़ो थोड़ो बळिया टाइप हुआ, मामूली एक बे झाड़वे के। वे बीजी तो सब हरी भरी है। हम थान मळो मूंगफली री टेम में एकदम खातर री वेळा। मूंगफली थान हाई लागे के नी लागती, मूं खाऊं मूंगफली उगणी नी जाती। मन तो हेकन मूंगफली खावा रो मजा आवे, थोड़े वे के नी वेती। कमेंट में केजियो। मैं पे खेतर में आया, खेतर में तो करू का आयोड़े से। ओ है मोरे बीजू खेतर, सेकंड नंबर, जो मूं थान फली रू केतो के। वे अटे फली अन खेतर में। पूरो थान थोड़ो हुकोड़ो पन्ने देखी तभी तो खेतर ही छे। ने वो हमलो भागर है, वो है वो रोवाड़ा घाटा रो। ने वटे रोड बणी गयोड़ो है। ने अटे वेन मैं 6-7 वेळा संग लेने गियोड़ा। ने अटे वेन मतलब वो सीखवी जाणू में के। तो थोड़ो होंगड़ो पड़े ने रोडे रोडे जाके तो अळगू पड़े। तो पण मैं देखी तो भाई तो वो हम फोन में काटा देखी नहीं देखी तो मन को तो देखी जे रही है। ओ बाकी मो खेतर है, जो हर साल वावा। ने मूंग री फली ने बीजी वावे से, सवळो ने बीजी। हम तो कम मजो आवे नी, मतलब, थोड़ा नहरो भरो वे तो थोड़ो आव लागी। मूंगफली लेवा टाइम में पड़ियो के यार, वंदाड़ा का तो नाच गाए। जो मूंगफली बीजी भी लई है, ने पछे थाने बतावा। ने हेटा मुं आज चेक भी करूँ, मूंगफली है के नी है। तो हमें वीणी फली, अटे फली वीणवा आया। तो हम भी दो मम्मी ने फली, मम्मी ले, मैं नोक। ए नोकी खोड़ा रे मैं। मु तो इसे सन के तो मजा के काम नी वे, पछे खेतरा ये पटी काम किदा हुए हाले के। तो मन काण हारू हाथी लाइयो काम करवा हारू। एक बार अठा दर्शी बाळो जाणे गार्डन रे में आया, पण है मो खेतर। मोटा यो रोमड़ा लेवा। अटे भाई है रोमड़ा। अटे तके मूंगफली है। अटे रोमड़ा जो बाळो ने एकदम व्हाइट, व्हाइट, व्हाइट जाणे थे जाणता हुए को में फिल्टर है। पण रियल में फिल्टर नी है, सब फूल आई है माथा काटा काना काना। डाटू है, रोमड़ा ही है, कोई फल ही है। ओ मो। जरा तो पछे तो मन घणो हारो हुआ तो, हम तो पछे नहीं कोनी, ने मु रोमड़ा वीणू रियो। पहले जाइए घरे। मु आयो सकीरे झाड़े रे, तो मामी देखोनी, मामी के अपन सकी देखोनी। आ बाड़ो, आ मो खेतर में सकी वाई है। बेल वाई थी जो मैं थोड़की सकी नेंगी तो वही, बड़े मोटी वेजी घरे लेगी है, घरे लेकिन खाई है नी, तो मजा आवे खावा रो। तो हमें अबे जा रिया मूंगफली खेतरे थी घरे। पगी इमा ती इमा रड़े री आट, मतलब वो है के लोर ने बीजा एड़ा एड़ा। जमी बुए काटे जो मूंगफली बारे नी थी। ओ है फळियो रो कटो। जो तो हुकी हुकी फळी थी के भाई वीणी है, हम जा रिया घरे। घरे जाए ने पसे मळो थोने। मूंगफली घणी है, वो ये फुल। तो थे मो खेतरे आवजियो खावा। तो थोने देन मेलू मूंगफली। मुड़ी बीज दोई थोड़ी खाज आवती थी। जो हमें मो थोने मळो काले नवा व्लॉग में। तो मारो व्लॉग हाव लागो है तो लाइक करजियो, नीतर कोई नी, बीजू काय। तो मळो आपे काले।